बापाई कौन असुविधा अछि हेले साला बुढ़ी पड़ा को लाई रे बुढ़ी पड़ेला सालाई बितिरे कोडे ए साली भाई किने क्या भाई मारी मरु ए साली भाई किने क्या तो हूं बे बेडो अनक मौसा ताको पिटा मरा करूछु आज्ञा तो होनी अनक मौसा ए रास्ता घाट रे कोन दबो अरे बारुगिया कते मागुजे कते देबी अनक मौसा ए बड़रुगिया पुइला पो मद खाई जहा पिटुजी कहले कि डाबो गो मौसा कहिबी गो मौसा कह कह हे रातिया धरे मारो मारी लागो मते की कला हे गाम धीरे जतन लागो मते की कला कटिया जंगा तुमल नहीं घर बुलाइलु मद खाई कटिया जंगा तुमल नहीं घर बुलाइलु मद खाई भाई भाई मो जीवन गला गो मते की कला हे रातिया धरे लागो अरे बेणु आज्ञा तते टिके लाज महतो नाही आज्ञा तू ए जो रास्ता घाट रे निज स्त्री की पिटा मरा करूछु तते भल लागुची आज्ञा किरा कहलु ना आज्ञा भूल हो गला अरे बेणु आज्ञा तो देखा जाउनी की मଣିଷ एइडा आज्ञा ई जो मोदी सरकार एडा एडा कोन रे गगल स्टाइल एडा गगले से आज्ञा एडा कहले मोदी सरकार कहले माने काच नथिले पवन पइले पेट ठंडा हबो एडा स्वच्छ भारत नै आज्ञा तोर केते बुद्धि कहबी आज्ञा हां कह केते मो आज्ञा माल पानी दिए पिए हां मो गगल स्टाइल मते देखाई अच्छा अच्छा आज्ञा हां मो माल पानी दिए पिए हां এই শালি মাইকিনা তো বুপা গরু দউছু গলো ए কহিবি আজ্ঞা হ্যাঁ, কহ। এ মদ পিউ অছি বলি মতে কহুছি 5 টঙ্কার গুড়াকু দেলি ঘসুছে মদ পিউ অছি বলি মতে কহুছি 5 টঙ্কার গুড়াকু নীতি ঘসুছে हां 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 बुढ़ा मनुष्य कहली ना ओहो। ए खटी खटी मो जीवन गलाल मते की कला हे रातिया धरे चुप अरे बेणु आज्ञा तोहर तो डबल इंजिन सरकार परा हाँ आज्ञा डबल इंजिन मेंटेन करजो सला त चचिसी रहबो खटिबु नै जिंदी खटिबु मैं जानि जी खटिबु अच्छा निज स्त्री पई खटिबु तो स्त्री रो जदी टिके बद अभ्यास अछि गुडा कुडा टिके घसुची आज्ञा अरे मद पीबा कोन भलो ए झियो अनक मौसा हां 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 ए बड़रुगिया पुइला पो 200 टंकार मद खाई दउचे ग नाही आ गुडाकु टिके घसिले कोन की साबुनी टिके लगाइन कोन ए गुइरा पसी गां रे के कोन साबुनी लगाउ नाती साबुन लगाउछथि रे साबुन लगाउछथि जे गुडा खुडा टिके भलो नै कहिबी ग मौसा हां हां ए गुडाकु न घसिले मो दांत बिंधुची साबुन न हेले के सोठा बांधुची गुडाकु न घसिले मो दांत बिंधुची साबुन न हेले के सोठा बांधुची कांदी कांदी मो जीवन गला गो मते की कला ରାତି ଅଧରେ ଉଠି
ମାରି ଆରେ ବେଣୁ ବେଣୁ ଆଜ୍ଞା ଏଇଟା ତୋର କଣ ଠିକ କଥା? ଆଜ୍ଞା କିରା କହିଲୁ ରେ ମାଡ଼ ଖାଇବୁ ଜାଣିଛୁ କି ନାହିଁ? ଆଜ୍ଞା ହଁ ଆଜ୍ଞା তুই ভাবুଛୁ তু কিটা এই গাঁরে মুন্ডিটা কি ଶାଳି ମାଇକିନା ମୁଁ ଏଇ ଗୁଇରା ବସି ଗାଁରେ ମୋର ବି ଘର ଅଛି ମୋର ନା ଖାତା ଖତିଆ ନା ଆଧାର କାର୍ଡ ସବୁ ଅଛି ଦିଏ କାହା ହଁ, ହଁ। ମୁଁ ଏଠି ବି ଡବଲ ଭୋଟ ଦିଏ ହେଲା ହଁ। ଜାଣିଦିବେ ଭାଇ ମାନେ ସବୁ তোর ହଁ। তোর ডবল ফুটু ଆଉ ବାଳ ସାଇରେ ଦିଏ ଏଠି ଗୁଇରା ପଶିରେ ବି ନା ଅଛି ଶାଳି ତୁ ମୁଁ ଏଇ ଗୁଇରା ପଶି ଗାଁରେ ହଁ। କୋଉ ମାଇକିନା କି କା ଝିଅ ବୋଉ ଏଇ ବିରା ନକ ପାଲିସ ଅଳିତା କୁକୁମ ଟିକିଲି ସବୁ ମୁଇଁ ଶଳା ଯୋଉ ତେଲ ଫେଲ ସବୁ ଦଉଛି তোর কোন ଅଛି যে তুই দଉଛୁ কই କହିବି ଆଜ୍ଞା ହଁ ଜିପି ହଁ କାରେ ହଁ। ଇଣ୍ଡିକୋ ହଁ। ବଇଲର ହଁ। ଟ୍ରାକ୍ଟର ହଁ। ଫାକ୍ଟର ହାଇବା ଜେସିବି ପପଲିନି ରେଳ ହେଲେ ଟରକ ଆଜ୍ଞା କୁକୁରି ସାଇକଲ ଖଣ୍ଡେ ବି ନାଇନ ରେ তুই কেড়ে বেইমান রে ତୁ କିଏ ରେ মাଡ଼ খাইବୁ ନା ଜାଣିଛୁ? କହିଲା ମୋର କହିବି ସବୁ ଆଜ୍ଞା ଅଛି। କହିବି ହଁ ଯେତେ ଦେଲେ ତୁ ହି କିଲୋ ନିନ୍ଦା କରୁଛ 12 ବର୍ଷ ହେଲା ଶାଳି ବାନ୍ଧ ରହିଛ ଯେତେ ଦେଲେ ତୁ ହି କିଲୋ ନିନ୍ଦା କରୁଛ 12 ବର୍ଷ ହେଲା ଶାଳି ବାନ୍ଧ ରହିଛ এই, আরে কোন ହେଲା ଆଜ୍ଞା কোন ହେଲା ତୁ ଚକ ପାଳି ଏଇ ଆଥି ଲାଲ ମତେ କି କଲା ରାତି ଅଧରେ ଉଠି ମାରିଲା ଅନଙ୍ଗ ମଉସା ହଁ ହଁ ଏ ବଡରୁକିଆ ପୁଇଲା ପୁଅ ଏତେ ଯୋଉ ଗାଡି ମଟର କରିଛି ଗো ମଉସା ହଁ ଏ ଗାଁ ସାଇ ମାଇପି କଡେ ଯାହା ନିନ୍ଦା ପାପାଦ ଦଉଛି ଗো ମଉସା ସୁଜନା ଗଛରେ ରସି ଲଗେଇ ମରିଯିବାଟା ଭଲ ଗো ମଉସା ନାଇଁ ନାଇଁ ଲୋ ଝିଅ ନିଜ ଦେହକୁ ଟିକେ ପଥର କରିକି ସହିବାକୁ ପଡିବ ଆଗ ମଉସା କହିବି ଗো ହଁ ହଁ ଏ ଦିନେ ହେଲେ ସେ ଦରେ ମୋ ପାଦ ନ ଦେଲା ଏ ଗାଁ ରାଣ୍ଡେ କହୁଛନ୍ତି ବାଞ୍ଝ ରହିଲା ଦିନେ ହେଲେ ସେ ଦରେ ମୋ ପାଦ ନ ଦେଲା ଏ ସାଇ ରାଣ୍ଡେ କହୁଛନ୍ତି ବାଞ୍ଝ ରହିଲା ମୋର ଭାଗ୍ୟରେ ଇଆ ଥିଲା ଗୋ ମତେ କି କଲା ରାତି ଅଧରେ ଉଠିବ ଆରେ ବେଣୁ ଆଜ୍ଞା ସତ କଥା ତୋ ବୟସ ତ ପାଖାପାଖି 60 ହବ ନାଇଁ ପ୍ରଶ୍ନ ଏଇ ହେଇ, ଏ ର ର ର ଶଳା କଣ ଆଖି ମାରୁଛୁ ବେ ଶଳା ଯେମିତି ନିରୀକ୍ଷେଇକି ନା ଡୁଙ୍ଗିଯିବା